मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप सब कैसे हो संगवारी हो? आशा करता हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो अभी शाम के टाइम होथे, लगभग 6:30 बज चुके हैं संगवारी हो। देखो मोर पति देव करत हे आयरन, आज आगे हे काम बुता ले जल्दी जल्दी, काबर हमन ला कहीं जाना है संगवारी हो। तो हमन ला जाना है शादी के रिसेप्शन में। तो आप सब ब्लॉग में बने रहो संगवारी हो। रेडी वेडी होए लागही, थोड़ा बहुत मेकअप पोते लागही। अउ ये देखो चारू ला भी रेडी करे लागही। वो तो अपन काम ला करत हे, देखा ना कितना जल्दी जल्दी निपटात हे। अब मोर ला आयरन कर देवा जी, कहीं इतना नहीं करे। अब अपन के ला देखत संगवारी हो कैसे एकदम, कैसे जी? अपन के काम हो जाए बस। ये संगवारी हो पूरा रेडी हो चुके हैं, ये देखो। अउ जानथा तो जब मैं ह मेकअप वगैरह करथा, साड़ी वाड़ी पहनथा तो ये रोथे, तो वैसे सिंपल मेकअप करे हूँ संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं करे हूँ, चूड़ा बनाए हूँ। अउ जैसे भी होई जल्दी जल्दी तैयार होए हमें हाँ। अउ ना ओकर पापा ठीक रबे नहीं करत हे, मोरेच कर जहाँ का देखो दे कान नाक रखे। ए देखा ना जी, ये कैसे चीथत हे दे, ये दे, ये। ज़्यादा बदमाशी नहीं। नहीं बेटा, बदमाशी नहीं करते। दे दे। अब निकलबो संगवारी हो, लगभग 8 बज गिस ना, 8 बज चुके हैं। एती संगवारी हो हमन पहुंच चुके हन। अउ एती गेस्ट मन के स्वागत करत हे संगवारी हो, देख सकथो आप मन। अउ एती हमन ना वॉइस ओवर करत हन संगवारी हो, काबर के गाना वगैरह चलत रहिसे तो एक ठो भी आवाज़ नहीं सुनात रहिस संगवारी हो, और गाना के आवाज़ आतिस एकदम से तो कॉपीराइट आ जातिस संगवारी हो, ओकरे वजह से आवाज़ ला दबा देन। देखो कितना क्यूट। अउ एती संगवारी हो देख सकथो कितना अच्छा डेकोरेशन है, और दूल्हा दुल्हन भी कितना क्यूट लगत हे संगवारी हो। फोटो ला देख के देख सकथो आप मन, मस्त दिखत रहिसे। अउ देखो संगवारी हो शादी के नज़ारा, भीड़ भाड़ तो हे अभी, अउ अभी दूल्हा दुल्हन के एंट्री नहीं होए हे संगवारी हो। देखो सब अभी खाली पीली हवय जब में जहाँ, तो अभी कोई नहीं आए संगवारी हो। कोई कोई मन सब खात रहिसे, मैं बनात रहे वीडियो, ती मोर पति देव बनात रहिसे। और हाँ, अब ए दिन संगवारी हो तुहर भैया छोड़ के कहाँ चल दे रहिसे, हमन दोनों झन ला नया नया जगह डर लगथे। अब एती बैठ रहिसे चले का, मतलब एला जानथो मैं हाँ, तो ओकर मम्मी। तो संगवारी हो एती हमन बहुत वेट करत रहेन दूल्हा दुल्हन के, तो कुछ टाइम बाद फिर ओमन के एंट्री होत हवय संगवारी हो। देखो आप मन एकदम आत हे और मस्त गाना भी चलत। अब एती देखो संगवारी हो, एती आत हवय दुनों कोई, ये देखो मस्त एंट्री होत हे एकदम धमाकेदार वाला संगवारी हो। तेरी बन जाना अज तो सजना। खुशियां दा चढ़िया। अउ संगवारी हो, एती हमन भी दोनों झन ला शादी के बधाई दे गे रहेन संगवारी हो। देख सकथो, गिफ्ट दे हवन अउ शादी के बधाई देन संगवारी हो, और फोटो वगैरह भी खिंचाए हन संगवारी हो। दोनों के जोड़ी भी एकदम मस्त लगत हे संगवारी हो, देख के बहुत अच्छा लगिस हे दोनों कोई ला। तो कितना अच्छा जोड़ी संगवारी हो दोनों कोई के। अउ हमन एती देखत रहेन संगवारी हो सब कोई ला, अउ बहुत ज़्यादा भीड़ हो गे रिहिस। ओकर बाद में शुरू शुरू एकदम खाली रिहिस हे, अब बहुत ज़्यादा भीड़ हो गे रिहिस हे। अउ देखो मोर पति देव ला, चारू ला पाए रिहिस संगवारी हो, मैं थक गे रहें पाए पाए, हाथ दर्द करने लग गे रिहिस। ओकर बाद ओकर पापा पाए रिहिस संगवारी हो, देख सकथो सब कोई ला। एती पति देव बनात हे डोसा। देखो संगवारी हो कैसे खा। अब एती संगवारी हो, मैं एती खात रहें चना रोस्ट, त चारू ला ना ओकर पापा पूछत रहिस हे, खाबे कि नहीं करके कहत रहिस हे, त अब मुँह ल डोलात रहिस संगवारी हो, नहीं खावय कहत रहिस हे। अउ चाबे भी नहीं सकती संगवारी हो, तो थोड़ा सा ओला चाब के मैं खवा दे संगवारी हो, हाथ में वीडियो बनात रहिस हे त। अउ एती संगवारी हो देख सकथो, चारू ला पा के बैठे हों, हाथ दर्द करने लगिस हवय। अउ बहुत दिन के बाद शादी के रिसेप्शन में आए रहे संगवारी, शादी में बहुत खुशी मिलिस आके, बहुत अच्छा लगिस सब कोई ला देख के। डांस वगैरह एती करत रहिस हे संगवारी हो सब के सब। अब संगवारी हो एती दीदी चारू ला पा के डांस करत हे। संगवारी हो चारू ला भी डांस करे शौक लागत हे, ओकरे दीदी ओला लेगे। ये देखो संगवारी हो, सब लइका मन डांस करत रहिस हे। बहुत दिन बाद ऐसे माहौल देखे बर मिले रहिस संगवारी हो मोला, अउ देख के न मन एकदम गदगद हो गे रहिस हे। सब कोई ले डांस करत देखे त खुश हो गे। कदम करेंगे दारू पार, करेंगे दारू पार। अब एती देखो दीदी के डांस ला संगवारी हो, कितना अच्छा डांस करत हे मोर दीदी हा, मस्त डांस करना आथे ओला संगवारी हो। देखो अब एती दीदी भी आगे, एक और दीदी आगे, अउ मोला बुलातिस डांस करबो करके, जल्दी जल्दी। अब एती संगवारी हो, खाना वगैरह खात रहे हमन, बहुत टाइम हो गे रिहिस हे, तो मैं, राखी अउ चारू के पापा करके एती खाना ले जात रहे संगवारी हो खाए बर खाना वगैरह। अब एती हमन के खाना वगैरह हो चुकिस संगवारी हो, अब हमन जात हन घर, काबर कि ज़्यादा टाइम ला रुकत नइ बने संगवारी हो, काबर कि बहुत रात हो गे रिहिस हे अउ चारू भी रोतिस, ओकरे वजह से हमन जात रहेन संगवारी हो। ये देखो आप मन, बहुत अच्छा लगिस संगवारी हो, शादी में आके बहुत ही ज़्यादा खुशी होइस संगवारी हो। घर पहुंच गए ना, देखा देंगे माँ बेटी की मस्ती। इनके माँ बेटी, पूरा इनके माँ बेटी फुल मस्ती चलत हे इनके। देखा देंगे। बहुत हो संगवारी हो, थक गेन, खात निकल पचो तन, खिला के देखा थे। पूरा ना, पूरा पार्टी भर का आज इसे एक दाना उतरिस नहीं संगवारी हो। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।